छत्तीसगढ़ से दुबई गए रहा, तो दुबई में आप मन एक आदिवासी महिला के पोर्ट्रेट बनाए रहा। हाँ। मतलब 3 दिन में लगभग 30,000 झन आइस हे। अच्छा। और ओमा से 20,000 लोग मन ओला रीच करे, देखे, बहुत अप्रिशिएट करे, मतलब घंटों देख देख के। और कई झन तो देख के बाद मिटाए हो तो रोइस घलो हे, गले घलो मिले हे मोर से। शुरुआती रंगोली मैं 5 रुपये से करे रहे हूँ। अभी एक अच्छा अमाउंट तक मैं जा चुके हूँ। मोला ये बात पता रहिस हे कि यदि मैं ये क्वालिटी के रंगोली करहूँ और ये स्तर के लोगन मन मिलही, तो यही रुपीस मिलही मोला। अब आप रहथा रामसागर पारा में। हाँ। सन 1900? 91। 91 से। हाँ। ठीक है। अब 2024 में, हाँ, रायपुर, साउथ रायपुर, नॉर्थ रायपुर, बिल्कुल। ऐसा बढ़ गए है। बढ़ गए। ठीक है। हमर लीडर मन कमजोर हे, एकदम कमजोर हे। मतलब मोला लगथे कि ओमन बंधक हे, मतलब ओमन करा हाथ गोड़ रह के भी हाथ गोड़ नहीं हे। सो आज के पॉडकास्ट में आप सभी का स्वागत है। आज जो हमारे गेस्ट हैं वो वर्ल्ड फेमस रंगोली आर्टिस्ट हैं, जिनका नाम है प्रमोद साहू। यूएसए, रशिया, दुबई जैसे कंट्रीज़ के इनविटेशन पे उन्होंने वहाँ जाके रंगोली बनाया है। हमारे छत्तीसगढ़ के आर्ट और कल्चर को उन्होंने वर्ल्ड में रिप्रेजेंट किया है। आप सभी इनके बारे में जानते ही होंगे। एक इनका इंस्टीट्यूट भी है रायपुर में, जिसका नाम है छपाक Institute of Art and Design। मिलते हैं हमारे प्रमोद भैया से। प्रमोद भैया, एक बार और, पहली बार के पॉडकास्ट थोड़ा सा लंबा हो गया रहिस हे, तो दोबारा आप मन के स्वागत है हमारे पॉडकास्ट में, छत्तीसगढ़ पॉडकास्ट। तो मोर सवाल यही रथे, जब भी मैं आप मन के रंगोली ला देखता हूँ, जो कि हूबहू रथे पेंटिंग जैसे, तो एतका रियलिस्टिक आप मन कैसे बनाथा रंगोली? सबसे पहला सवाल यही है। हाँ, अतका जो रियलिज्म होथे, रियलिस्टिक बोले जाए ओला, ओकर पीछे रीज़न ये है कि हमन कलर थ्योरी पढ़थन, और जितना स्किल एनहेंस करबो, उतना ज़्यादा डीप अंडरस्टैंडिंग होथे, एकर सेती ज़्यादा रियलिस्टिक दिख जथे। तो जैसे हमन मूवी वगैरह में देखथन, साउथ इंडियन मूवी में, कि कोई हीरो ह पैदा होथे, ओकर बाद पहली क्लास में ही एकदम कलाकारी कर देथे, ठीक है? हाँ। तो वैसना आपके साथ भी होए रहिस हे? नहीं, ऐसे बिल्कुल नहीं है। मैं जब छोटे रहे हूँ, तब ले मोला कला पसंद है ज़रूर, लेकिन वो हर कुछ साल में इम्प्रूवमेंट होए है। जैसे जैसे मैं सोचत रहे हूँ कि यार, चलो मैं एला ट्राई करके देखता हूँ, फिर एकर बाद ये ट्राई करके देखता हूँ, तो ओकर जो समय है वो बाढ़त गिस, और 20-25 साल के प्रैक्टिस में यहाँ तक पहुँचे हूँ। अच्छा, जैसे मैं अगर बनाता हूँ पेंटिंग या रंगोली, सिंचैन के मान ले बनाए जाथे, तो ओकर नाक कभी बड़ा हो जाथे, कान कभी बड़ा हो जाथे, मुंह छोटा हो जाथे, तो ये प्रपोर्शन ला कैसे दिमाग में रखथा आप मन? या तो प्रैक्टिस तो हावे, लेकिन क्या टेक्निक होथे एकर? एकर दो अच्छा टेक्निक है। एक ब्लॉक करथन हमन आउटर लाइन से, दूसरा है कि ओकर बेसिक शेप से, इंटरनल जो शेप होथे, जैसे कि हमन बोलन कि यदि मोला आप मन देखत हो कैमरा में, तो ऐसे देखत तो एकर आउटर लाइन होथे, एक बनथे। दूसरा ये कि एमा सर्कल बनही, फिर मिड एक लाइन आही, आई, नोज, लिप के डिविडेशन, ये दो तरीका है। मैं हा दोनों ला इस्तेमाल करता हूँ, ताकि मोर काम अउ इम्प्रूव्ड लग सके। और अब जैसे रंगोली खरीदे जाथन हमन दिवाली में, तो केवल छः सात तरीके के रंगोली मिलथे, हरा, लाल, पीला, आरजीबी। हाँ। लेकिन आप मन के रंगोली में कोई कलर नहीं दिखे, एकदम हूबहू स्किन कलर दिखथे और एकदम गाढ़ा। हाँ। तो वो सब कैसे बनाथा आप मन? हाँ, जैसे कि आप मन कलर के हो, आरजीबी डिजिटल कलर है, प्रिंट कलर बस सीएमवाईके है, तो दोनों के अलग अलग लैंग्वेज है। हमर चित्रकला में प्राइमरी, सेकेंडरी, टर्सरी होथे। प्राइमरी में तीन कलर होथे, लाल, नीला, पीला, ये प्राइमरी हो गए। एकर बाद सेकेंडरी होथे, ऑरेंज, पर्पल, ग्रीन, टर्सरी घलो होथे। तो इसने ना ह्यू कथे, HUE, ये 12 हो गए। ये 12 में हमन ब्लैक, व्हाइट और ग्रे के मिश्रण करके 48, 200, 800, 2000 कलर घलो बना डालथन हमन। पोर्ट्रेट बनात बनात, मतलब एक सिंगल पोर्ट्रेट में घलो हमन ह 500 से ज़्यादा कलर कर लेथन। अच्छा, तो अभी तक के आप मन के सबसे कठिन और सबसे लंबा दिन तक बने वाला रंगोली कौन सा है? ये मोला सुरता नहीं है कि कौन सा रंगोली है जेमा बहुत टाइम लगे है। एक सिंगल रंगोली की मैं बात करूँ जो अभी मोला याद आत है, जहाँ तक हो सकथे कि शायद सेल्फ पोर्ट्रेट मोर रहिस हे। वो अकेला जो काम करे हंव, वो 60 घंटा वाला हे, 60-65 घंटा के रहिस हे। और जो टीम में काम करे हन, तो ओमा कई काम में 150 घंटा, 200 घंटा घलो लगे हे। तो रंगोली के मैं बात करूँ तो। तो रंगोली के साथ साथ आप मन और चीज़ें जैसे पेंटिंग होगे, हाँ। या फिर इलस्ट्रेशन आजकल चलत हे, तो ये सब भी करथा? हाँ, मोला बाकी सब विधा भी पसंद हे। चाहे मैं स्केचिंग की बात करूँ, पेंटिंग की बात करूँ, चाहे थर्माकोल में स्कल्पचर बनाए के बात करूँ, क्ले मॉडलिंग करूँ, और चाहे 3D modelling करथों मैं सॉफ्टवेयर में, इलस्ट्रेशन करथों प्रोक्रिएट में। तो जितना भी वेरिएशन हे, मोला सब करना पसंद हे, लेकिन ज़्यादा मैं वक्त रंगोली में बिताना पसंद करथों। एक काबर, मतलब? ओकर से अलग प्रेम हे, मोला लगथे कि बहुत इंटरेस्टिंग मीडियम हे, मोला बहुत मज़ा आथे ओला करे के समय। मोला, सही बताऊँ तो काफ़ी स्पिरिचुअल कनेक्ट हो जाता हूँ मैं, कि ओला करे में मज़ा आथे, लीन रहता हूँ, नो डिस्टर्बेंस, प्रेम हे ओकर से। अच्छा, कले मैं एक रील देखत रहें, the better India वाला मन बनाए रहिस हे। हाँ। ओमा टाइटल रहिस हे कि नोनी मन चिढ़ात रहिस हे कि ये सब क्या, हाँ। लड़की मन के काम करत हा। हाँ। तो वो का किस्सा रहिस हे? हाँ, वो किस्सा ना, जब मैं स्कूल पढ़े तो चौथी पाँचवीं क्लास में रहे हूँ मैं, स्कूल में रंगोली कंपटीशन होइस, महूँ पार्टिसिपेट करे हूँ। तो मोर क्लासमेट के लड़की मन ना, चार पाँच झन रहिस हे, मोला चिढ़ाइस, मतलब ओमन डिस्कस करत रहिस हे, "यह का लड़की वाला काम ला टुरा करत हे" कहिके। मैं कहेंव, मने मन ओमन ला कुछ जवाब नहीं देंव, काबर मोर संगवारी मन हे, मोरे क्लासमेट हे। तो मैं अच्छा से अपन काम करेंव और मोला अवार्ड घलो मिलिस, फर्स्ट प्राइज। मतलब 11-12 के क्लास के दीदी मन घलो पार्टिसिपेट करे रहिस, फिर मोला अवार्ड मिलिस। I am happy कि अपन काम ज़्यादा इम्पोर्टेंट हे, अपन काम में ध्यान देना ज़्यादा इम्पोर्टेंट हे। और कोई भी कलाकारी, कोई लिंग भेद नहीं होय, ना रूप रंग भेद, ये सब चीज़ नहीं रखे मायने। हमला अपन काम ला प्रेम पूर्वक एकाग्रता से करना ज़्यादा उचित मानता। महूँ पाँचवीं क्लास में रंगोली कंपटीशन में लेहे रहें। अच्छा। पार्टिसिपेट, मगर सफ़ेद कलर ले जाना भूल गए रहें, तो यही नोनी मन ले मांग के बनाए रहेंव। Very good. तो ठीक है, जैसे आप मन रशिया जा चुके हैं, हाँ। अमेरिका जा चुके हैं और अभी दुबई। हाँ। तो इतका इंटरनेशनल जगह घूमथा और एक छत्तीसगढ़ के होने के बाद, हाँ, हाँ। तो कैसे जीवित रखथा अपन ये कल्चर ला और क्या पहचान छोड़था अपन रंगोली में? हाँ, रंगोली तो मैं हा मोर मातृभूमि में जिन लोगन मन रहिथे, जिन मन के पहनावा देखन, रंग रोगन से चिन्हा आथे कि हमन हन ऐसे करके। तो मैं हमेशा मोर प्रायोरिटी रहिथे कि मैं अपन राज्य के ही लोगन मन के पोर्ट्रेट बनाऊँ और मैं अपन चिन्हा दिखाऊँ कि ये मैं हूँ। काबर कि हमन जब ओ देश जाथन, तो उहाँ के लोग मन अलगे दिखथे, तो ओकर मन के चिन्हा है वो ह। ये अलग या विवाद नो हरे। यूनिक हरे। ये यूनिक है, हमर आइडेंटिटी है। तो मोर वो फर्स्ट प्रायोरिटी रहिथे। दूसर बात कि हमन उहाँ जाथन, उहाँ ओकर लोगन मन से मिलथन, बात करथन, तो ओकर मन से भी हमला सीखे मिलथे कि ओमन अपन भाषा, अपन खान पान, रहन, जोन भी तरीका से ओमन जीथे मजा से। और मोर कहे के मतलब है कि यदि मैं ऐसे करत हूँ, तो मैं हा बड़ाई नहीं मारों जाके उहाँ। मोर लगथे कि मैं तो बस अपन इंटरव्यू दे हूँ, मैं तो बस अपन बारे में बताए हूँ। तो अपन बारे में बताना कोई बुरा बात नहीं है, है ना? काबर ओमन मोला पूछिस कि प्रमोद, तैं रंगोली आर्टिस्ट हस? हाँ, त रंगोली कर दे भाई। त मैं रंगोली कर देंव, एमा कोनो बड़े बात तो नहीं है, सिंपल। ठीक है। अब जैसे आप मन छत्तीसगढ़ से दुबई गए रहा, हाँ। तो दुबई में आप मन एक आदिवासी महिला के पोर्ट्रेट बनाए रहा, हाँ। तो ओकर बारे में कुछ बताओ, क्यों एक आदिवासी महिला ही? हाँ, काबर कि मैं हा जब भी मैं पोर्ट्रेट करना पसंद करता हूँ, तो ओमा गोदना हो या ओमा ज्वेलरीज हो, हमर यहाँ के ट्रेडिशनल ज्वेलरीज हो, लुगरा हो, और एक्सप्रेशंस भी हो, इमोशंस भी हो, मोर ये रथे प्रायोरिटी। तो बस वो मोला पिक्चर बहुत सुंदर लगिस हे, तो मोला वो मतलब बनाना मोर प्राथमिकता रहिस हे, तो मैं वो करेंव। और मोला ओमा 22-23 घंटा लगिस हे रंगोली करे मा। और वहाँ के लोगन मन बहुत प्यार दिस, और वो वायरल भी होइस हे, मतलब एक कि वहाँ के लोगन मन, मतलब 3 दिन में लगभग 30,000 झन आइस हे। अच्छा। और ओमा से 20,000 लोग मन ओला रीच करे, देखे, बहुत अप्रिशिएट करे, मतलब घंटों देख देख के। और कई झन तो देख के बाद मिटाए हों तो रोइस घलो हे, गले घलो मिले हे मोर से। मतलब कुछ इंडियंस मन भी रहिस हे, फॉरेनर मन रहिस हे, लगभग 150 कंट्री के लोगन मन रहिस हे। तो वो एक अलग अनुभव रहिस हे, काबर कि वर्ल्ड आर्ट दुबई ये फेस्टिवल के नाम रहिस हे। तो बहुत इंटरेस्टिंग रहिस हे कि हम अपन देश के कला ला वहाँ जाके प्रदर्शित करन। मोर बर भी अच्छा अनुभव रहिस हे, बिल्कुल। अब बहुत सारे कलाकार मन रथे, हाँ। ठीक है, बहुत अच्छा अच्छा। अब जैसे आप मन सीढ़ी चढ़े हा, ठीक है, तो एकर अगर कोई नौसिखिया है जो अभी अभी चालू करत है, ओला क्या एडवाइस देना आप मन चाहा कि कैसे उहू बड़े लेवल तक, क्या बोला जाए कि अपन काम ला रिकॉग्नाइज करे या फिर बड़े जगह तक पहुँचे? हाँ, नंबर 1 कि हमन जो चीज चाहथन, ओला करत रहन। अउ ये जो चीज है, चाह अउ नीड, ये दोनों अलग-अलग चीज है। रोटी पेट मांगथे, दिल सुकून मांगथे, है ना? ये होगे दिल चाहत, वांट होगे, है ना? ये नीड होगे। तो कहे के मतलब है कि कोई भी इंसान है, कला के क्षेत्र में है, जोन भी क्षेत्र में है, ये दोनों डिवाइड करके रखे कि एक कि का चीज से हम और हमर परिवार चलही, मतलब धनोपार्जन कामे आही, एकर निर्णय वो पहली खुद ले ले कि वो कैसे अर्न कर सकथे। और दूसर बात कि अपन कला ला आगू बढ़ाए बर वो का कर सकथे, का चीज में इम्प्रूवमेंट कर सकथे, या कौन सा लेवल में जाना चाहथे, तो एला वो लिखित रूप में जरूर रखे। एकर से का फायदा होही ना कि वो इंसान वो तरीके से चल पाही और ओला अचीव कर पाही। सिर्फ हमन ये बोलबो कि मोला कुछ करना है, मोला कुछ करना है, मोला कुछ करना है, तो एकर से आंसर नहीं मिले। तो ओला पहले डिसाइड करे लगही कि ओला आखिर का चाहिए और का करना है। तो मोला पहले से पता रहिस हे कि मैं ये क्षेत्र में कैसे करके अर्न करहूँ और कैसे करके मैं आगे बढ़हूँ, मोला कौन सा स्तर में जाना है, मोला कैसे अपन काम ला इम्प्रूव करना है, ये सब मोला थोड़ थोड़ दूर में मालूम चलिस हे। जैसे कि हमन रात में कार चलाथन, हेडलाइट चालू रथे, अब ये तो नहीं कि पूरा पूरा रोड दिखत हे साफ। पास जाथन। जैसे पास जाथन दिखते रथे। तो ये तरीका है जिए के, ये काम करे के तरीका है। तो हमन जोन भी स्तर में आज हन, हमन अपन एक कदम आगे बढ़ान। हो सकथे बुरा कदम हो, हो सकथे कि अच्छा कदम हो, बुरा है ओला छोड़ देन, अच्छा की ओर आगे बढ़त जान। तो एक ये बात है कि ये तरीका है। दूसरा तरीका ये है कि ऐसे जानकार आदमी से वो मिले, जोन वो क्षेत्र में माहिर है। वो इंसान खुद अपन आप ला ओकर सामने प्रस्तुत करे, निछावर करे, "गुरुजी, तैं मोला अपन बना ले अउ मोला मार्गदर्शन दे।" 100% वो लोगन मिलही अउ आगे बढ़े के अच्छा चांस है। तो आप मन के इतना आगे बढ़े के जो है रास्ता क्या रहिस हे? कंपटीशन में पार्टिसिपेशन हाँ। या फिर अपन काम ला दुनिया ला दिखाना? हाँ। तो ऐसा कौन कौन से ऐसा माध्यम है जेकर से ज़्यादा लोग तक ये पहुँचे? हाँ, मोर स्कूल के टाइम में मैं आर्ट कॉन्टेस्ट में पार्टिसिपेट करों। जब मैं कॉलेज में गया तो भी मैं आर्ट कॉन्टेस्ट में पार्टिसिपेट करों। मगर मोर प्रायोरिटी रहिस हे कि आर्ट कंपटीशन ना लिमिटेड लोग मन में होए, जैसे कि 20 झन रहे, लेकिन डांस में, म्यूजिक में अलग अलग पार्टिसिपेंट भी रहे, तो वो मन ना हमर कंपटीशन वाला एरिया में नहीं आ पात रहिस देखे बर। तो मैं का करों कि ऐसे जगह में रंगोली बनाओं सेल्फ, कि लोग मन जाने कैसे रंगोली कला करे जा सकथे। तो मैं ज़्यादा प्रदर्शन करे के प्रैक्टिस करों कि एग्जीबिशन भी हो, लोगन मन देखे, पहचाने, चिन्हे। तो वो मोर रहिस हे। तो कंपटीशन के साथ में एग्जीबिशन भी मोर इम्पोर्टेंस रहिस हे। आज के समय म जेमा सोशल मीडिया म लोग अपन काम ला दिखात हे, आसान हे या फिर कैसे भिन्नता आहे वो टाइम जब हमन एक्चुअल म अपन वर्क ला दिखाथन या फिर बोले जाए कि बहुत लिमिटेड माध्यम रहिस हे, इंटरनेट नहीं रहिस हे। हाँ। और आज के मन इंस्टाग्राम या फिर जो भी है, हाँ। तो का बदलाव आहे एमा? बदलाव एमा बहुत बड़े बदलाव हे। अभी के जो है फास्ट फूड असन है, तुरंत बनाओ तुरंत खाओ। तो कलाकारी कम होवत हे, कंटेंट क्रिएशन ज़्यादा होत हे। कि आज एक इंसान हाइपर रियलिस्टिक रंगोली करथे, तो ओला वो करे म 50 घंटा लग जाथे। लेकिन एक नॉर्मल रंगोली बनाथे, बेसिक डिज़ाइंस, ट्रेडिशनल हो सकथे। ट्रेडिशनल भी ऐसे है कि लॉजिकली नहीं होथे, मतलब रीजन नहीं है ओमा, कुछ भी कुछ है। तो ओमन बनाथे 20 मिनट, 25 मिनट में, वो ज़्यादा वायरल हो जाथे। काबर कि वो इंसान हा एक दिन में मतलब 20 कंटेंट बना सकथे, लेकिन हाइपरियलिज्म बनाए में हो सकथे कि 10 दिन लग जाए, 5 दिन लग जाए। तो दोनों में डिफरेंस है, लेकिन हमला ये बात पता होना चाहिए कि हम कैसे काम करना चाहत हन। का हम कंटेंट क्रिएटर बनना चाहत हन आर्ट के, या हम आर्टिस्ट बनना चाहत हन, या दोनों के मिक्स वर्जन बनना चाहत हन? तो हमला निर्णय ले लगही, जो हमर दिल चाहे, हमन ओमा आगू बढ़ सकत हन। अब बहुत सारे कलाकार हे जो मन, बोले जाए, जो रियल कलाकार हे, ठीक है, ओमन इंस्टाग्राम में, ठीक है, और जो मन बहुत अच्छा कलाकार नहीं है, फिर हो भी सकत हे, ओमन के बहुत रीच रथे। हाँ। ठीक है, तो एकर क्या फायदा और घाटा रथे? देखो, हमन सोशल मीडिया ला, अब जो युग है ना, वो इन्फॉर्मेशन के युग है, है ना? क्रांति आ चुके है इंटरनेट के, वैश्विक रूप से हमन इग्नोर नहीं कर सकन। ठीक है, तो हमन ला सस्टेन रहना है, लोगन मन के साथ जुड़े रहना है, तो वो एक अच्छा माध्यम है। और हमन हा, बाकी लोग मन यदि हर दिन कंटेंट लावत है, तो हमन हफ्ता में एक दिन लान, कम से कम 2 हफ्ता में लेके आना, ये एक तरीका हो सकत है। यदि वो कलाकार ला नीड है तो। कई ऐसे कलाकार जेमन संत प्रवृत्ति के है, ओमन इंटरनेट के इस्तेमाल ही नहीं करे, ओमन बस धुनी रमाए हैं अपन कलाकारी में, तो वो भी एक तरीका है। हो सकता है कि ओकर मन के कला आज ओमन सींचत है, 10 साल बाद लोगन मन देखे, हो सकता है 20 साल बाद देखे, वो खुद के निर्णय है ओकर मन के। तो मोला ये लगथे कि हम अतना जागरूक हन कि हमला किस टाइप से पर्सन बनना है, हमन डिसाइड करन और काम में हमन अग्रसर रहन, अग्रसर, बिल्कुल। छत्तीसगढ़ के युवा मन, मान लेवे जन, ठीक है, अब ओमा कला कूट कूट के भरे है, लेकिन अब चूंकि समाज में कम मन है कलाकारी में या फिर ओकर के थ्रू पैसा नहीं बना सकन, ठीक है, तो आधा जनता मन जाथे नौकरी के तरफ। बिल्कुल। नौकरी, सरकारी नौकरी। तो आज क्या हमन कला के थ्रू अपन जीवन यापन कर सकथन? हाँ, बिल्कुल, 100% कर सकथन। कला, हमला ये समझे लगही कि हमर जो कला है, पहले तो करते जाओ, एकदम करते जाओ। और ये देखना है कि ये कला के मान सम्मान और मान दे कौन कर सकथे। जैसे कुछ मन होथे, जे मन हमर कला ला खरीदना चाहथे, लेकिन हमर तिरस्कार करथे या हमर इज्जत नहीं करे, तो वो जगह भी अच्छा नहीं है। और कई जगह सिर्फ सम्मान मिलत है, मानदेय नहीं मिलत है, वो भी जगह ठीक नहीं है। हमन ला समझे लगे कि वो हमर भी रिस्पेक्ट करे, हमर कला के रिस्पेक्ट करे और हमन ला मानदेय भी अच्छा दे। ये हर जगह के है। चाहे कोई नौकरी भी करत है, तो कई नौकरी ऐसे होथे ना कि वहाँ पे ओकर पद के भी रिस्पेक्ट है, काम के रिस्पेक्ट है, ओला सही मूल्य मिलत है। तो हर जगह मोला लगथे कि ये चीज़ होना चाहिए, यदि नहीं होवत है तो ओला ऐसे बनाना चाहिए। ओकर तरीका ये हो सकथे कि हम अपन स्तर ला पहली भांपन कि हमन कौन सा स्तर के कलाकार हन, या हो सकथे कि हमन ला हमें समझन कि हमर पास 3 साल के हमन टारगेट रखन, 6 साल के रखन, 10 साल के रखन, कि मोला ये स्तर में जाए में अतका साल लगही और मोला अतना अर्निंग करे के रिक्वायर्ड है। और ये लोग मन हमर काम ला परचेस कर सकथे। तो ये तरीका है। एग्जाम्पल बर मैं जैसे बोलता हूँ कि मैं रंगोली, शुरुआती रंगोली मैं 5 रुपये से करे रहे हूँ। अभी एक अच्छा अमाउंट तक मैं जा चुके हूँ। तो मोला ये बात पता रहिस हे कि यदि मैं ये क्वालिटी के रंगोली करहूँ और ये स्तर के लोगन मन मिलही, तो यही रुपीस मिलही मोला। जब मैं ये लेवल के रंगोली करहूँ, ये लेवल के लोगन मन से मिलहूँ, तो मोला ये लेवल के कस्टमर, क्लाइंट मन मिलही। तो डिफरेंशिएशन डिवाइडेड है। एग्जाम्पल बर मैं सबसे आसान तरीका से एग्जाम्पल देता हूँ कि ओप्पो हो, वीवो हो, ओला पता है कि ओकर ऑडियंस का है और कौन मन खरीदही, 8,000 में भी, 10,000 में भी, 20,000 में भी, वो देथे। और ओकर बायर भी है, है ना, प्रोड्यूस भी करने वाला ओला पता है कि ओला कौन ला बेचना है, और बायर ला पता है। वही एक बड़े ब्रांड्स है, एप्पल हो, सैमसंग हो, गूगल हो, ओमन के फोन बनथे 50,000 में, 1 लाख में, 1.5 लाख के फोन बनाथे। ओमन ला पहले से पता है कि कौन ला बेचना है, और ओमन ला पता है कौन खरीदने वाला है। तो हमला ये बात पहले से पता होना चाहिए कि मैं जो कलाकारी करने वाला हूँ, वो कौन से लेवल के है और कौन ला बेचना चाहत हूँ। तो ये डिफरेंशिएशन, ये नॉलेज, ये थॉट्स हमला पहले से पता होना चाहिए। एकर साथ साथ हमर में वो खूबत, वो क्वालिटी हमला दे लगही। हमन कोनो ला 10 रुपये के माल ला ऐसे दे के 1000 रुपये नहीं ले सकन। हमन एक दू घांव बस बेवकूफ बना सकत हन, लेकिन आज नहीं तो कल ओला पता तो चलही। हमर पास भी लोग मन हा कुछ रंगोली के प्रोजेक्ट बर आथे, त हमन रेट बताथन, अतका ऐसे कहिके, "यहाँ ददा रे," ऐसे कथे, "अतका?" बोले, "Yes, because it's our profession." हमर रेंज ही यहाँ से स्टार्ट होथे। ओमन विजुअल नहीं कर पाए, रंगोली अतका, तब हमन ओमन ला मतलब डिवाइड कराथन कि भाई, आप मन जो विजुअल करत हो, शायद ए लेवल के है, ए लेवल के हो सकत है, और हमर ए लेवल है, तो एकर रेट 10 रुपया है, एकर 15, एकर 20, एकर 50। तो यदि ओला चांदी चाहिए, तो वो सोना तो खरीद नहीं सके। अब सोना चाहिए तो चांदी खरीद नहीं सके। हो सकता है कि हमर जो सीनियर आर्टिस्ट मन है, ओमन हीरा है, तो यदि कोई इंसान ला हीरा चाहिए तो हीरा ही खरीदी ना, सोना नहीं खरीद सके। हो सकथे कि हम प्लेटिनम असन काम करबो, हीरा से भी ज़्यादा वो महंगा हो सकथे कभी, तो प्लेटिनम खरीदी। तो ये कहे के मतलब ये है कि हर चीज़ के एक डिवाइडेशन है, हमला समझना है। वर्क, क्वालिटी, रेपुटेशन अउ ओकर मूल्य, तो हमला वो समझे लगही बस। ये हर कोई ला पता है कि वो कैसे कर जा सकते हैं। एक बात जरूर है, कड़ी मेहनत के बहुत रिक्वायर्ड है, तपस्या वो करे लगथे। मैं रंगोली में, एक रंगोली में मैं हा कंटिन्यू 37 आवर्स बिता रहे हूँ। कई रंगोली है मोर, जेमा 20 घंटा, 60 घंटा, ऐसे कई रंगोली टीम वर्क में मैं हा 150 घंटा, 200 घंटा भी रंगोली में करे हूँ। तो हम जानथन कि मेहनत बहुत इंपॉर्टेंट है। मोला 26-27 साल हो गए रंगोली करत। हाँ। कलाकार जो होथे, तो बीच में अटक जाथे, कमर्शियल और आर्ट के बीच में। हाँ। कैसे आप मन मेंटेन करथा? बहुत आसान तरीके से, जैसे कि मैं रंगोली के वर्कशॉप लेवत हूँ या कोई रंगोली बनात हूँ, मैं ओला डिफरेंशिएट करता हूँ कि एक समाज बर है या कोई पर्सनल बर है। कोई पर्सन बर है तो मैं प्रिफर करता हूँ कमर्शियल हो। समाज बर है कि वो समाज ला नवा मैसेज दे, या बोला जा सकथे कि कुछ महिला मन के संगठन है, बाल आश्रम है, वृद्धाश्रम है, या ऐसी जगह जहाँ पे मोला लगथे कि मैं 100% कमर्शियल नहीं हो सकूँ, तो ओकर मन बर मैं 100% फीस ना लेके 50% फीस लेता हूँ, 25% फीस लेता हूँ वर्कशॉप बर या कोई भी चीज़ बर। और जहाँ पे कोई इंसान ला मोर से काम करवाना है, यदि ओला ओकर से फ़ायदा है, तो ओकर से मैं 100% चार्ज करता हूँ। थोड़ा बहुत मोल भाव होथे, 10%, 20% के, जहाँ रिक्वायर्ड रहथे, तो मैं बिल्कुल करता हूँ। तो कहे के मतलब ये है कि समाज की जब बात आथे, तो मैं इमोशनली काम करता हूँ। और जब मैं हा कोई पर्सनल रिक्वायर्ड है ये चीज़ के, तो मैं प्रोफेशनली काम करता हूँ। ठीक है। और अपन कला के बोले जाए प्रैक्टिस आप मन कैसे करथा? Because commercial आप प्रोजेक्ट करत हा, तो वो बोले जाए किसी और के हिसाब से होथे, ठीक है। हाँ। लेकिन अपन खुद के प्रैक्टिस जो मतलब दिल से आथे या फिर जो भी चीज़ है, तो वोला आप कैसे करथा? हाँ, मैं घर में ड्राइंग करता हूँ। छपाक में जब मैं पढ़ाता हूँ, तो भी मोर प्रैक्टिस चलते रहथे। और जब मोला कोई कमर्शियल प्रोजेक्ट भी मिलथे, तो यदि वो प्रोजेक्ट हा 100 रुपया के है, तो मोर ना दिमाग में 100 रुपया ख्याले नहीं आए। मैं वोला बनात बनात ना 150, 200, 500 बना डालता हूँ, ताकि वो हैप्पी हो जाए। और एकर बीच में वो जैसे कि 100 रुपया मोला दिस, मैं 500 बना के दे दूँ एग्जाम्पल बर, तो वो 400 के मोर प्रैक्टिस हो जाथे। तो मोर मोटिवेशन ये रहथे कि मैं जितना बेहतर हो सकूँ वो टाइम में, मैं वो अच्छा काम करके दूँ। एकर से मोर प्रैक्टिस हो जाथे, और वो जो क्लाइंट है, मोर साथ चिपक जाथे। मतलब ये 90% टाइम होथे। कई बार मैं अपन अच्छा नहीं दे पाऊँ, तो वो क्लाइंट में नाखुश भी होथे। ऐसे बात नहीं है कि हमेशा खुश रहथे, लेकिन दिमाग में रहथे कि मैं अच्छा काम करूँ, प्यारा काम करूँ, ओमन ला मोर काम पसंद आए। छत्तीसगढ़ के साहू परिवार में पैदा होए कैसना लगथे? देखो कि हमन जब पैदा होथन तो हमन जोन कुल म हमन जन्मे हन, ओकर बर गर्व एकदम करना चाहिए। अउ मोर समाज मोला हमेशा सर आँखों पे रखने वाला जो लाइन है, वो रखे है। ननपन ले मैं ह अपन साहू समाज के स्कूल में मैं पढ़े हूँ, फिर गवर्नमेंट स्कूल में गए हूँ। मोर संग संगवारी मन मोला आज भी ओमन ह बहुत प्राउड फील करथे कि संग में पढ़े हो, समाज के लइका अस, तो सुन के बहुत खुशी होथे मोला कि ओमन मोला हमेशा मान सम्मान, प्यार देवत रथे। तो ये बात है। दूसर बात कि जब मैं ह अपन मातृभाषा में गोठियाथों, मोर मातृभाषा छत्तीसगढ़ी है, तो कुर्मी भाई हो, सतनामी हो, चाहे आदिवासी भाई हो, ओमन जब मोला देखथे तो ओमन ला भी लगथे कि ये अपने बीच के है, तो मोला अउ अच्छा लगथे। अउ जब मैं ह कोनो विदेश जाथों तो मैं हिंदी में गोठिया देथों, त जौन भी देश के जहाँ पे लोग मन हिंदी ला समझथे, जानथे, ओमन ला भी अपनत्व भाव के लगथे। कहीं अंग्रेजी है तो अंग्रेजी में आथे, ओमन लगथे अब अपन भाव के है। तो ऐसे है कि भाषा जोड़ देथे कोई ना कोई तरीका से, कोई ना कोई रूप ले। हाँ। ठीक है, अब आप रहथा रामसागर पारा में। हाँ। सन 1900? 91। 91 से। हाँ। ठीक है। अब 2024 में, हाँ, रायपुर साउथ रायपुर, नॉर्थ रायपुर, बिल्कुल, ऐसा बढ़ गए है। बढ़ गए। ठीक है। हाँ। तो अब आप ये रायपुर ला कैसे देखथा? हाँ, रायपुर देखो बाढ़त हे, कोनो भी शहर हो, आबादी बाढ़ही। मोला ऐसे लगथे कि हमन ला, सरकार ला प्री प्लानिंग करना बहुत ज़रूरत है। मोला लगथे कि शायद ऐसे लीडर के नीड है कि स्ट्रेट और क्लीन क्लीन डिसीजन ले। मतलब अवैध जमीन है, दया भाव मत रखो, दया भाव है तो ओकर प्री प्लानिंग करो, सही जगह में स्थानांतरण करो, ओकर बाद ओकर घर, ओकर दुकान ला तोड़े जाए। ऐसे नहीं है कि पहले तोड़ दो, पहले तोड़ दो, उसके बाद कुछ सोचेंगे। ऐसे नहीं, ऐसे नहीं। काबर कि ओमन भी कुछ साल से रहत हे, ओकर मन के भावना जुड़े है। हर इंसान नागरिक है, मगर ये डिसीजन लेना बहुत जरूरी है यदि फ्यूचर रायपुर में सोचना है तब। अदर कचर, अदर कचर, टेडिंग बिडिंग होत हे, ये हमेच मन ला घाटा होत हे। मतलब जो उही में रहत हे ना, ओहू मन ला घाटा होत हे। तो यदि हमन प्लान करत हन, we must go with the pre plan, it's required 100%। Ramsagar पारा में केवल एक बार जाता हूँ। हाँ। दो बार, अगर टेबल बनवाना है तो, और दूसरा जब गणेश के मूर्ति देखिए। ए पार, हमर पार मतलब, हाँ, हाँ। शंकर नगर, अवंती विहार, हाँ, हाँ। सूना रथे। हाँ। मतलब वो कनेक्शन नहीं दिखे, ठीक है। और वहाँ जाथन त हर मोहल्ले में कोई दौड़त हे, भागत हे, हाँ, हाँ। बाइक चलाए के जगह नहीं है। हाँ, हाँ। तो ये पूरा मतलब क्या बोला जाए, अब रायपुर में मैं अभी देखत हूँ, because मैं तो यहाँ के नहीं हूँ, ठीक है। तो आप मन ला कैसे लगथे, मतलब यहाँ क्या होना चाहिए? हाँ। थोड़ा सा इधर भी भाव आए। भाव आए। देखो, भाव आना मुश्किल है। ओकर मुश्किल के पीछे कारण ये है कि जो हमर जुन्ना रायपुर के बात करत हन, मूल रायपुर के बात करत हन, रामसागर पारा, पुरानी बस्ती, ये ठेठ है। तो वह एक समय में, अब रायपुर तो गाँवच रहिस हे, मोला कोनो कथे कि ते कोन गाँव के हस, त मैं रायपुरे गाँव के। अब मोरे गाँव हा शहर बन गे, त हम काय करन भाई, है ना? तो ओहा बन गे हे, अब एती मन बनाए जात हे। तो एती थोड़ बहुत प्लान है, बट स्टैंडर्ड प्लान नहीं है फिलहाल। तो ओती जो ठेठपन है, ओकर सेती वहाँ पे आज भी जोन 40 साल पहली, 100 साल पहली, 200 साल पहली जोन कल्चर चालू होए रहिस हे, वो थोड़ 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 करके चलत हे। और लोग मन में पूरा जुड़े हे, मतलब पुराना। हाँ, हाँ, एकदम मतलब जुड़े हे। और नवा तरीका भी आजकल आ गे, अलग-अलग तरीका से। बहुत ठेठ प्योर में नहीं देख पात हूँ, जैसे पहले रहिस हे। आजकल हर चीज़ काफ़ी लाउड हो चुके हे, प्योर के नीड है, नीड है प्योर के 100%, वो भाव भक्ति के रिक्वायर्ड है, बट ज़्यादा हल्ला हो चुके हैं, लाउड हो चुके हैं, तो मोला, मैं ओकर से बचता हूँ थोड़ा। हाँ, और दूसरा रीज़न ये भी है कि जो ज़्यादातर पार्ट है रायपुर के, वो बसावट है। हाँ। मतलब बाहर ले आके लोग मन बसे हैं। बिल्कुल। तो वो भी एक रीज़न है कि थोड़ा सा यहाँ कनेक्शन ह कम रथे। कनेक्शन कम रथे। और दरअसल ना, रोड भी एक काफ़ी बड़े मुद्दा है। लोगन मन कनेक्ट होही, लोगन मन में वो कनेक्टिविटी बर अलग-अलग कम्युनिटी डिवाइडेड है, है ना? कि काबर यहाँ पे अब जो भी राजधानी हो, देश के कोई भी राजधानी हो, वहाँ पे आउटसोर्सिंग होए हे, चाहे व्यापारिक दृष्टि से हो, नौकरी दृष्टि से हो, सांस्कृतिक, कोई ना कोई दृष्टि से ना होए हे, ओकर पीछे कारण रथे, है ना? यदि मैं खुद यदि कहूँ जाहूँ, तो मोला भी कुछ अलग-अलग खान-पान के रिक्वायर्ड होही। तो मैं अपन बर तो चीज़ मंगात हूँ ना खान-पान के, तो व्यापारिक दृष्टि होगे, खान-पान होगे, सांस्कृतिक होगे, होना है, वो स्वाभाविक बात है। एकर बर कोनो भी अउ तरीके से ना सोचा जाए। ये क्लीन है, कोई अलग नहीं है। तो ओकर भी जो जुड़ाव है, कहीं ना कहीं हमला करना है। तो एक तरीका, एक रोड हो, यदि हमन एकर बात करन तो ये सेपरेट है। यदि रायपुर के हमन बात करन कि एकर कनेक्टिविटी कैसे स्ट्रांग हो सकथे, तो रोड एक सबसे अच्छा वजह है। यदि हमन रोड ला अच्छा बनाबो, तो देखो, जैसे कि मैं हा रामसागर पारा ले घड़ी चौक आए बर हिचकथों, लेकिन ओती रामसागर पारा ले मोला जाना है ना, अमनहा कोती, सट ले निंग दूँ। काबर जैसे ही मैं तात्यापारा चौक आहूँ, क्लीन रोड है, एकदम स्ट्रेट। एती थोड़ा से टफ है। तेलीबांधा आए मा सोचे रश है। हाँ, काबर ओती ले एमजी रोड कनेक्ट होही, जसम चौक ले घड़ी चौक तक के आना, which is tough। तो मोला लगथे कि ये रोड होगे, फिर अंदर जो गली गली नान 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 नान, ओकर एक सही तरीका हो सकत है। मोला लगथे कि मैं कई कंट्री देखे हूँ, कई घर देखे हूँ, यहाँ तक कि मैं केरल के बात कर रहा हूँ, कोची बिनाले हमन जाथन हर साल, गोवा में भी गली नान नान है, बट वहाँ के सरकार, वहाँ के लोगन मन, वो नान नान गली में भी कैसे रहना है, कैसे पार्क करना है, अपन घर के सीढ़ी ला कतना लिमिटेशन रखना है, ओमन सलीके से करथे। ओमन ला पता है कि कौन मेर पार्किंग करना है, कौन मेर पिप पिप करना है, कौन मेर साइड देना है। They all are educated how we can live in our city. कई रोड वहाँ के वन वे होते हैं। हाँ। और बिना बोले, बिना किसी साइन बोर्ड के वहाँ ऑटोमेटिक चलते रहते हैं। मैं शिलोंग गे रहे हूँ, मेघालय, 2015 मा। वाह, इहाँ पहली मैं है, तो वहाँ पहली आप। वो दुरिहा ले गाड़ी ना, साइड में तेरी आग रही। भाई, ते पहले निकल। वो, और मैं तो एक जगह, शिलोंग की बात है, मैं रात के 8:30 बजे निकले हूँ शॉपिंग करे बर, रेंगत रेंगत गयो। देखियो, अतका जाम लगे है, एक ठो हॉर्न नहीं। मोला लगिस कि मैं सपना नहीं देखत हूँ, सौगंध खात हूँ मैं। मतलब, मैं ऐसे फील करे हूँ, मतलब, कम से कम मोर एक आँखी मा 300 से 400 कार देखे हूँ, और ओमा एक हॉर्न नहीं, कतना बड़े बात है। तो कहे के मतलब ये है कि ये सब चीज़ ना एजुकेशन है। एजुकेशन के मतलब वो किताबी एजुकेशन की बात नहीं करत हूँ मैं। स्वाभाविक। स्वाभाविक एजुकेशन की बात करत हूँ कि हमला कैसे रहना है, कैसे जीना है। ये तरीका यदि हमन ऐसे रहबो, हमन सही तरीके से चीज को समझबो, ये सही एजुकेशन है, हमला समझे लगही। छत्तीसगढ़ के बात कर लेबो थोड़ा। हाँ, हाँ। तो अब हमन यहाँ के वासी हन, तो थोड़ा सा यहाँ के प्राउड और थोड़ा सा यहाँ के चिंता बहुत जरूरी है। बिल्कुल। तो प्राउड काबर है? प्राउड काबर है? देखो कि प्राउड एके बात है कि माँ, माँ आय, पहली बात तो एकदम सिंपल है, तो वो है। एकर ले बड़े शायद मोर पास कोई आंसर नहीं है कि माँ से उच्च और कोई शब्द है नहीं मोर करा। दूसर बात कि यहाँ रहत हन, खात हन, जियत हन, सांस लेवत हन, सब चीज़ यहाँ पे है, तो ओकर गुण गाना या ओकर बर काम करना हमर नेचर में होना चाहिए। मोला ऐसे मानना है कि बस करत रहो, काबर कि ये जो चीज़ है एकदम सामान्य चीज़ है, ये कोई बहुत बड़े बात ऐसे नहीं है कि मैं मराठी भाई मन ला देखों, तेलुगु भाई मन ला देखों, पंजाबी भाई मन के बात करों, चाहे असमी भाई मन के बात करों, कोनो भी हो, एमन सबके स्वाभाविक नेचर है। लेकिन ये चीज़ ला लेके ज़्यादा एंटी होना, which is bad, कि भाई देश है, ये दुनिया है, हमला सब झन ला जिए रहे के अधिकार है। काकरो तू मैं, तू मैं में रहिबो तो कुछ नहीं हासिल होय। हमला अपन आप ला बड़े करना है, अपन आप ला जीना है, अपन आप से रहना है। ये मोला लगथे कि ये बेहतर है। हाँ। चिंता के विषय का है छत्तीसगढ़ में? चिंता के विषय ये है कि हमला डिपेंडेंसी से हटना है। हमला सिर्फ गवर्नमेंट पे या सिर्फ आसपास के पड़ोस के या अपन कोई भी चीज़ ला लेके ना डिपेंडेंसी नहीं है। हमला स्वाभाविक रूप से खुद का कर सकत हन अपन बर, परिवार बर, समाज बर, एकर विचार करना बहुत जरूरी हे। और एकर बर थोर थोर करके समाज ला देना बहुत जरूरी हे। वो कोनो भी तरीका से हो सकथे। देखो, चिंता राजनीतिक हे कि हमला अच्छा लीडर के नीड हे। हर पार्टी म, हर शहर म, हर क्षेत्र म अच्छा लीडर के नीड हे, अच्छा व्यापारी भाई मन के नीड हे। हर जगह, मतलब राज्य के हर शहर म, हर गांव म अच्छा व्यापारी के जरूरत हे। हर कलाकार के नीड हे कि वो बड़े सोच सके, समाज बर कर सके। मतलब ये मोर विजन, एकर सेती मैं ये ला विजन मतलब कर पात हूँ कि मैं ये गुण मैं देखत हूँ। देश के बाहर भी, देश के अंदर भी, राज्य म मोला दिखथे। हमर यहाँ हमन कोई भी चीज काम करत हन ना, तो 3-4 साल, 5 साल में छोड़ देवत हन। ये शॉर्ट जो पीरियड है ना, खतरनाक है। बहुत फास्ट और शॉर्ट। एकदम। हमन ला ध्यान करना है, एकाग्र करना है, लीन होना है। ये नड्डा मुरकू नहीं, छट ले चबा के हमन खत्म कर देन। भाई, ये बासी आय, एमा हमर स्ट्रेंथ, ये पावर आय, हमन ला ये अपनाए लगही। मोर के मतलब ये है कि लॉन्ग टर्म वाला काम सोचना है, स्ट्रांग होने वाला काम सोचना है। लंबा टाइम तक काम करो, जरूर सफलता मिलही, लेकिन सही जगह, सही तरीके से। अब 2 साल पहले जैसे हमन जुड़े रहेन हसदेव से। बिल्कुल। ठीक है, बहुत प्रदर्शन करेन, विरोध करेन और जंगल ह रुक गेस। हाँ। विधानसभा में पारित भी हो गेस। बिल्कुल। फिर लेकिन ए साल देखथन कि वहाँ के गांव वाला मन ला मार पीट के पुलिस वाला मन रख देथे। हाँ। फिर वापस जंगल कटे चालू होथे। हाँ। क्या लगथे, जंगल हा रुकही कटे या फिर कट जाही? क्लीन ये है कि मोला ये लगथे कि हमर लीडर मन कमजोर है, एकदम कमजोर है। मतलब मोला लगथे कि ओमन बंधक है, मतलब ओमन करा हाथ गोड़ रह के भी हाथ गोड़ नहीं है, दिल रह के दिल नहीं है, दिमाग रह के दिमाग नहीं है। जनता का सपोर्ट रह के भी कुछ नहीं है। मतलब मोला लगथे कि बंधक है। अउ एमन हा ना इमोशनली भी है, ना लॉजिकल भी नहीं है, है ना। मोला लगथे कि शायद एमन ला अगले जन्म में या सही तरीका से ईश्वर शक्ति दे। मैं प्रार्थना करता हूँ, दया आथे। हमन क्लीन तरीके से फ्रंट टू फ्रंट विरोध करेन, रुकिस भी होय, लेकिन सिस्टम में अतका छेद है कि ओला भरना से बेहतर है कि हमन ऐसे सिस्टम तैयार करन, ऐसे लीडर हमन हा विचार करन। ऐसे कई सारा शब्द है जेला मैं हा लुकावत हूँ मने मन बोले बर कि पॉडकास्ट में जाना से उचित है कि वो इंसान तक पहुँचाना जो ये भाव ला समझ सके और इम्प्लीमेंट कर सके, वो ज़्यादा उचित है। मैं वो चीज़ ला समझाता हूँ कि ये पिछले मैं हा ऐसे व्यक्ति मन से मिले हूँ जे ये बीच ये विषय मा 6 साल, 8 साल, 12 साल से काम करत है। हम जानत हन बहुत डीप कि का एक्चुअल फैक्ट है, वो लोगन मन ला पता है। कंटेंट पूरा इंटरनेट में मालूम हवे, खोजित खंगाल के मिल जाही कि ये दोगलई चलत है और कुछ नहीं। एमा माटी मया नहीं है, धन मया है, और वो धन खतरनाक हो चुके हैं। वो धन ऐसे है कि वो करोड़ रुपया घलो ना, 2-4 रुपया असन है, वो मईल असन चले जही। मतलब मोला लगथे कि 10 रुपया घलो 2 लाख होना चाहिए, त इहाँ 2 लाख 10 रुपया घलो लायक नहीं है, वो काम के नहीं है, मोला पता है। लाखों साल के धरोहर ला, हाँ, मतलब, एकदम। चुटकी मा यही साल निकालना है। हाँ, मोला लगथे कि ये सब चीज़ के परिणाम मिलही। मैं काफ़ी इमोशनल हूँ ये टॉपिक में, काबर कि फ्रंट टू फ्रंट लड़े हन ना, जानत हन हमन कि का का चीज़ है। बहुत अकन चीज़ मन में है बोले के, लेकिन वो ये बात ओकर मन तक जाए जे सच में समझ पाए। आप मन तो देखत हो कि काकर पावर है, काकर पावर रहिस हे, काकर पावर अभी हावे। ये सब चीज़ तो जानत है हर कोई। एक कलाकार अपन मन के बात ला कला के क्षेत्र से जुबान में कई बात ला समझथे, फील कर पाथे, व्यक्त कर पाथे अलग-अलग तरीके से। बिल्कुल, मोर पास कई सारा शब्द है, लेकिन इस शब्द के सही जगह इस्तेमाल जरूर होही, ये बात सत्य है। आज नहीं तो कल होही जरूर। समय, समय बलवान। समय बलवान होथे, काबर कि ओ मन ला पता है कि ओमन का चाल चलने वाला है। ओ मन ला पता है, ओमन बतावत नहीं है। हमन भी एक न एक दिन जरूर चलबो। तो ठीक है, फिर विराम देबो हमर पॉडकास्ट ला। बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद, आप मन टाइम निकाला हमर पॉडकास्ट बर। हाँ। और कोशिश यही रही, बहुत सारा युवा मन जुड़ही हमर छत्तीसगढ़ी संस्कृति और धरोहर के साथ। एकदम। सादर जोहार।